नमस्कार प्रणाम। हम लालू प्रसाद यादव। वैसे लोग हमरा के चारा चोर के नाम से भी जाने ला। तरौरा सब के बीच में हम एक बार फिर से बहुत ही मजेदार फनी वीडियो लेकर आइल बनी। तरौरा सब एकरा के देखी सुनी और मजा ली। अच्छा सोनिया मैडम, तू हमरा के एगो बात बताव। तू पाप पुण्य के केतना मानेलू? जीव हत्या पाप हवे का ई तू जानेलू? अरे लालू जी, अब ये हमारे से छुपल बा। ई के नइखे जानत कि पाप पुण्य त खाली कपट ह, छल ह। पाप पुण्य त खाली कपट ह, छल ह। हमारा काम त दुष्टन के मारल ह। हम जब घूमे जाएनी हजारन के जमलोक पहुंचाएनी। बाकिर तनी अपन बताइए लालू जी। बाकिर तनी अपन बताइए लालू जी। ऐसा ही आंख मत चोराई। बताई अपने केकरा के छोड़ले बानी? काहे कुल मर्यादा के रेखा के तोड़ले बानी? अरे सोनिया मैडम, ई तू का कहलू? हम त जहरे खाली बिखरौले बानी। हम त जहरे खाली बिखरौले बानी। बाकी अपने काहे इतना कहर बरसौले बानी? मनई होखे इंसानियत के लाजवाबत बाड़ू। मनई होखे इंसानियत के लाजवाबत बाड़ू। अकिल के बले दुनिया के नचावत बाड़ू। ए लालू जी, का रौरा कहत बानी तली सुनी। हम त अंजोर में शिकार करेनी। हम त अंजोर में शिकार करेनी। आ रौरा त अन्हारे में वार करीले। कुल ही मौका के फायदा उठाइले। आ जे आपन बा ओकरो के लील जाइले। बात त ठीके बा कि हम मेहरारू हई। ए लालू जी, बात त ठीके बा कि हम मेहरारू हई। बाकी रौरा से निमने बानी। मेहरारू हो के रौरो से निमन। हाँ, हम तो एगो नहीं चुकी मेहरारू हई। बाकी रौरा त चुप्पा चारा चोर हई। चुप्पा चारा चोर, बुझनी? ए सोनिया मैडम, तू हमरा के इतना बेइज्जत करत रुला। हम तहर जवाब अब वहीं दे देतनी। केहू आधा केहू पूरा मानेला। सोनिया मैडम, केहू के केहू आधा केहू पूरा मानेला। आ माटी के केहू चनन केहू धूरा मानेला। एक हाथ के जीभ बाल अमर जाला। एक हाथ के जीभ बाल अमर जाला। आ केहू ओकरा धारदार छुरा मानेला। जेकरा लगे जवन बा उहे दे सकेला, बुझलू? जेकरा लगे जवन बा उहे दे सकेले। निक निक मानी बाउर मुरा मानेला। नजरिया के हिसाब से देखल जाला। ए सोनिया मैडम, नजरिया के हिसाब से देखल जाला। नजरिया के हिसाब से देखल जाला। केहू भरल देखी केहू अधूरा मानेला। अंगुरी उठावे वाला अपने ना देखे। सोनिया मैडम, अंगुरी उठावे वाला अपने ना देखे। सोनिया जी, लोग ओकरा के जमुरा मानेला, बुझलू? सब्सक्राइब करे।